मथा छा लिखी छा लिखा छा लिखी छा लिखा सिंधु मुड़ी जे अमां दुनिया जा सिंधियो एक मुठ थी सिंध बचायो सिंधु मुड़ी जे अमां सुह तुही जे मथा छा छा लिखा सिंध जो कौमी आवाज रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ریڈیو وائس آف سندھ لنڈن پانچ نشریات میں سندھ جی سیاست سماج اقتصادیات تاریخ قومی امنگن اخلاقیات متعلق سندھ جی حقیقی ترجمانی کندے پروگرامن کے اثرائتو بنائن لائے سندھ جے گھن گھرن دھرتی سا پیار کندڑ ادیبن دانشورن صحافین استادن وکیلن ऐं हर तबके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शौरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था अचो त गॾिजी सूफ़िन ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो शाल सिंध आबाद ऐं खुशहाल थिए सिंधी माण्हू सुखियो ऐं सतावो थिए आशिक आज़ादी ॿिया मिली सदलिया मझा सिक सबील लानती लाल थियो विसरियो सबक पहिरीं सिट न संभरा अञा ही वरक है मुतालियो न थियो कयो मुतालियो मूं हू जो वरक विसाल जो तंहिंमें तुही तूं ॿी लात न लहजे जे तरी जो मूं पढ़ियो पाण लहे सबक साबिक जो पहिरीं सुञा तुम पंहिंजे नफ़्स जो निहो जित इरफ़ान असल में थे रूहन रोज़ कयो वरी वरक पियो गॾियुमि वॾ विसाल जो अवल अलाह अलीम आला आलम जो धणी अवल अलाह अलीम आला आलम जो धणी क़ादिर पंहिंजी कुदरत सीं क़ाइम आहे क़दीम वाली वाहिद वहदहू राज़िक़ रब रहीम सो सारा सचो धणी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ऊं जोड़ जहान जी उभे उभारियाम निकट सभिनी विया हिकु मयो पियो मेंधरो राति सॼी सारियाम ॻोढ़ा गल ॻाणियाम सूरज शाखूं कढियूं बिस्मिल्लाह रहमान रहीम धणी बाजार जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबानी ऐं असां सभिनी मथां पंहिंजो ख़ासि रहम ऐं करम कंदड़ आहे पाकिस्तान जो सभिनी खां वॾो FM रेडियो नेटवर्क हॉट FM 105 रेडियो नेटवर्क अवां सां मुखातिबु आहे ऐं हॉट FM 105 रेडियो नेटवर्क जे 11 स्टेशन्स यानी जेके बबाद शिकारपुर लाड़काणे दादू नौशहर फिरोज़ ऐं नवाबशाह सांगड़ मिठी मीरपुर ख़ास बदीन ऐं हैदराबाद सां मुखातिबु थींदे प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं साण करे अवांजी ख़िदमत ते हाज़िर अवांजो मेज़बान मूंखे चवंदा आहिनि यासिर काज़ी नमा उधमो नमा उडको नमा जलवो नमा जाती बिरह में बदगुमाननि जो नमा भाती न बाराती नमा खंजर नमा बड़छी नमा कोडर नमा काती नमा बज़मी नमा रज़मी न अधराती न जज़्बाती मुंहिंजे पारां सिकबर सलाम क़बूल पवे तव्हां जिते बि रहो पंहिंजनि सां गॾु रहो खिलंदा मुरकंदा महकंदा बहकंदा चहकंदा ऐं चहकंदा रहो मुंहिंजो त वार वार थो दम दम दुआ करे कोसो लॻे न वाव सॼण खे ख़ुदा करे जितने सुखन है उन में यही है सुखन दुरुस्त अलाह आबरू से रखे और तंदुरुस्त अलाह तबारक ताला अवां जो तन बि दुरुस्त रखे मन बि दुरुस्त रखे अवां हमेशह सदाई ख़ुशियुनि जे पींघुनि में लुडंदा रहो आमीन सुमा आमीन साईं मुंहिंजा ॾींहुं जुमे जो ॾहीं मुहर्रमुल हराम 1440 हिजरीअ जो अलमनाक ॾींहुं असूअ जी 25 तारीख़ 2075 बकरमी साल ऐं सेप्टेंबर महीने जी 21 तारीख़ 2018 जो साल
अलाह साईं खां माफ़ी घुरंदे असां अॼोके हिन प्रोग्राम सूर जो शाखूं कढियूं जी शुरूआत था करियूं। अलाह घुरां थो माफ़ी, तुंहिंजो नाम आहे काफ़ी। मालिक घुरां थो माफ़ी, हो तुंहिंजो नाम आहे काफ़ी। अरबी नबी मोहम्मद, अरबी नबी मोहम्मद आहे असांजो शाफ़ी। मालिक घुरां थो माफ़ी, तुंहिंजो नाम आहे काफ़ी। अल्लाह घुरां थो माफ़ी, तुंहिंजो नाम आहे काफ़ी। रब आहीं तूं अकेलो, तोसां शरीक न आहे। रब आहीं तूं अकेलो, तोसां शरीक न आहे। पंहिंजी ज़ात ऐं सिफ़त में सभ खे क़रीब आहे इल्तिजा अमांद। बख़्शो गुनाह बाक़ी। मालिक घुरां थो माफ़ी, तुंहिंजो नाम आहे काफ़ी। अल्लाह घुरां थो माफ़ी, तुंहिंजो नाम आहे काफ़ी। कुन चई जहान सारा, साईं कोई बनाया। कुन चई जहान सारा, साईं कोई बनाया। अखि छिंब में शेर सारा, मदनीअ खे तो कराया। मुरसल मिठे मुहाबे, मुरसल मिठे मुहाबे। थन दर्द सारा दासी, मालिक घुरां थो माफ़ी, तुंहिंजो नाम आहे काफ़ी। अल्लाह घुरां थो माफ़ी, तुंहिंजो नाम आहे काफ़ी। रब आहीं तूं अकेलो, तोसां शरीक न आहे। रब आहीं तूं अकेलो, तोसां शरीक न आहे। पंहिंजी ज़ात ऐं सिफ़त में सभ खे क़रीब आहे इल्तिजा अमांद। इल्तिजा अमांद, बख़्शो गुनाह बाक़ी। मालिक घुरां थो माफ़ी, तुंहिंजो नाम आहे काफ़ी। अल्लाह घुरां थो माफ़ी, तुंहिंजो नाम आहे काफ़ी। दरिया समुंड चश्मा, साईं तोई वहाया।
دریا سمند چشمہ مالک توئی وہایا مج انس شکمی مادل سائیں توئی بنایا مالک قرآن تو معافی تجھو نہ کافی اللہ قرآن تو معافی تجھو نہ کافی اللہ قرآن تو معافی تجھو نہ کافی مالک گھران تو معافی ہو تجھو نام ہے کافی عربی نبی محمد عربی نبی محمد آہے اساں جو شافی مالک قرآن تو معافی تجھو نام ہے کافی اللہ قرآن تو معافی تجھو نام ہے کافی سائمون جا نوائے نئے نوائے خصوصی محرم الحرام جی نشریات تمہاں جی خدمت پیاسی پیش کر رہے آئے ہوئے ان میں پروگرام سورج شاخوں کڈیوں میں احمد مغل جے آواز میں حمد شامل کئے سے مناجات شامل کئے سے نات رسول مقبول صلی اللہ علیہ وسلم جو تو بدھوں تھا وچن سندھی جے آواز میں یہ شاعری ہے حسن درس جی یہاں صفا کم تل کسیرو چھاکنی آیا کدھی آیا صفا کم تل کسیرو چھاکنی آیا مگر مرسل مٹھے نالے وٹھن جے لا بنی آیا مگر مرسل مٹھے نالے وٹھن جے لا بنی آیا وٹھی ویرا گجا رستا پچھایا پئی پنو پہنجو وٹھی ویرا گجا رستا پچھایا پئی پنو پہنجو کریاں دم دم دھمالو تھی کرے چھم چھم چھنی آیا کدھی آیا صفا کم تل کسیرو چھاکنی آیا مگر مر سلم تھے نالے وٹھن جے لا بنی آیا علی اولاد توں جیتے قیام ساہس صدقے علی اولاد توں جیتے قیام ساہس صدقے فقیرن اے پھرا کن جے متھے جی ماں پھنی آیا کدھی آیا صفا کم تل کسیرو چھاکنی آیا مگر مرسل مٹھے نالے وٹھن جے لا بنی آیا عجیبا اوڈڑو کر توں
ॾेका जाए पेरन में अजीबा ओढ़ो कर तूं ॾेका जाए पेरन में मिलो मूंसां मिठा मुरसल विछोड़नि छो वणी आहियां मगर मुल सल मिठे नाले वठण जे लाबणी आहियां कुधिया या सफ़ा कमतल कसीरो छा कणी आहियां सफ़ा वीरान वाटन ते आहियां वेठी विछोड़ियल थी सफ़ा वीरान वाटन ते आहियां वेठी विछोड़ियल थी प्रिय जो प्यार जे मिलंदो त पोइ मां पदमणी आहियां प्रिय जो प्यार जे मिलंदो त पोइ मां पदमणी आहियां कुधिया या सफ़ा कमतल कसीरो छा कणी आहियां कलंदर लाल जो किश्तो रगन रूह जो रिश्तो कलंदर लाल जो किश्तो रगन रूह जो रिश्तो वधाया पई वटो तुझो घटाइण खां घणी आहियां कुधिया या सफ़ा कमतर कसीरो छा कणी आहियां समूरा ताज तलवारूं करियां सब तख़्त तो सदके ग़ुलामन जे ग़ुलामन में अगर जे मां गणी आहियां ग़ुलामन जे ग़ुलामन में अगर जे मां गणी आहियां कुधिया या सफ़ा कमतल कसीरो छा कणी आहियां खुदा जो सूत मुंहिंजी दिल ॿुधण जे ला पई फाते खुदा जो सूत मुंहिंजी दिल ॿुधण जे ला पई फाते रुगो चओ हिन त छोरीअ जो मोहम्मद मां धणी आहियां रुगो चओ हिन त छोरीअ जो मोहम्मद मां धणी आहियां कुधिया या सफ़ा कमतर कसीरो छा कणी आहियां निमाणी नार नारी बंदी तुझी आहियां बारी निमाणी नार नारी बंदी तुझी आहियां बारी अकेली इश्क अहमंद में हसन हिकड़ी ॼणी आहियां अकेली इश्क अहमंद में हसन हिकड़ी ॼणी आहियां कुधिया या सफ़ा कमतर कसीरो
छातणी आया मगर मुल सलम थे नाले वठण जे लाबणी आया। प्रोग्राम सूरज शाखूं कढ़ियों में भली कार ॾहीं मुहर्रम अलहराम जी मुनासिबत सां यौम आशूर जी मुनासिबत सां अचो त हीअ मजलिस था ॿुधूं। प्रोफेसर ग़ुलाम अब्बास हिन मजलिस जे स्क्रिप्ट खे लिखियो, हिन जी तहरीर कई। मुस्तफ़ा क़ुरैशी साहिब जे आवाज़ में इहा मजलिस ॿुधूं था ऐं विच में शाह साईं जा बैत रुबीना क़ुरैशी जे आवाज़ में अवां ताईं असां पहुचाईंदासीं। حضرت امام حسین علیہ السلام تاریخ ساز شخصیت آہن، ایں تاریخ کے انہن تے ناز آہے۔ دنیا جے تاریخ نویسن جدہن بے واقع کربلا تے قلم کھیوں تکھین لکھنو پیو تے انقلاب حسین کامیاب انقلاب ہو۔ حادثہ کربلا اسلامی معاشرن جے ضمیر میں بیداری پیدا کئی، حسینی جماعت میں ذات نسل رنگ جو فرق نہ ہے، سب دین حق لائے قربانی دین لائے تیار بیٹھا ہن۔ انہن میں گورا بے آہن تکارا بے، عربی بے آہن تاجمی بے، غلام بے آہن تازاد بے، بڑھڑا بے آہن تجوان بے، بار بے آہن تورتوں بے، مطلب تا ہر انسانی طبقے جی نمائندگی ہتے موجود آہی۔ جن جو قائد حسین ابن علی آہے، ہک جے یقین باہتر کھے یقین ڈیارے چھڈیو، سید شہداء جی ذات یقیناً اسلام میں مسلمان لائے عظیم الشان سرمایہ حیات آہے۔ چھاکان تا حسین علیہ السلام پوری انسانیت کے ظلم جے خلاف ٹکرائن جو حوصلو بخشیو، حق وارا موت کا نڈ جندا ہن۔ انسان پہنجی طویل تاریخ میں کیترائی واقعہ ڈٹھا، لیکن نہر فرات جے کنارے کربلا جو قضیو مڑنی کھاں منفرد آئے۔ کربلا اوہو واقعہ آئے جن کے وسارے نہ تھو سکجے، محرم جو چنڈ آلیوں اکھیوں ہر سال ان یاد کے تازہ کریو چھڈین۔ اچو تا کربلا جے شہیدن جو ذکر کریوں، داستان کربلا مظلومن جو داستان آہے، پیاسن جی کہانی آہے، عبادت گزارن جو ذکر آہے۔ کربلا ایک درسگاہ ہے، کربلا ایک تحریک ہے، کربلا میں حق ایں باطل ایک بے جے مقابل آہن۔ کربلا وارا متقی ہوا، پرہیزگار ہوا، نمازی ہوا، سندن دلین میں جذبہ جہاد لبریز ہو، سب جا سب حق تا جان قربان کرن لائے تیار بیٹھا ہن۔ حضرت علی علیہ السلام فرمایو تا
त कामयाब थी मरी वञण जिंदगी आहे ऐं हार खाई जिंदा रहण मौत। सन 60 हिजरी में यज़ीद तख़्त ते वेठो। हिन मदीने जे गवर्नर वलीद बिन अतबा खे हुकुम कयो त इमाम हुसैन अलैहिस्सलाम खां मुंहिंजी बैत वरिती वञे। इमाम माली मकाम नाने जो मदीनो छॾण जो फ़ैसिलो कनि था। मज़ारे मुबारक रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते अचनि था। नाना हिन करबला जे मुसाफिर जो आख़िरी सलाम क़बूल करियो। तंहिं बाद पंहिंजी वालिदा मोहतरिमा सैयदतुन निसा जी मरकद मुतहर ते अचनि था ऐं अलविदाई सलाम कनि था। अम्मा जान अॼु तुंहिंजो हुसैन नाने जो मदीनो छॾियो थो वञे। इमाम अलैह सलाम 28 रजब ते मदीने जे घिटियुनि खे ख़ैरबाद चई अज़ीज़न ऐं अहले हरम समेत मके तरफ रवाना थियनि था। मीर मदीनो निकरे आया न मोटी कारा रंज कपड़ा अदा नीरो यसरब जा ही मुसाफिर वरी मदीने मोटी न आया। टी शोबान ते इमाम मके पहुचन था। चौबोल थियो ते इमाम हुसैन अलैहिस्सलाम यज़ीद जी बैत खां इनकार करे मके पहुची विया आहिनि। कूफी इमाम खे कूफे अचण लाइ ख़त लिखण लॻा। इराकी एलची बि मके पहुचण लॻा। इमाम अलैहिस्सलाम कूफियुनि जे ख़तनि जी मोट ॾींदा रहिया ऐं मुस्लिम बिन नकील खे 15 रमज़ानुल मुबारक ते पंहिंजो सफ़ीर करे कूफे तरफ़ मोकिलियाऊं। इराक जो नओं गवर्नर उबैदुल्ला इब्न ज़ियाद मुक़ररु थियो। हिन कूफियुनि ते सख़्ती कई ऐं कूफियुनि जी वफ़ादारी तब्दील थियण लॻी। हज़रत मुस्लिम बिन नकील खे गिरफ़्तार करे 9 ज़िलहज सन 60 हिजरी ते शहीद कयो वियो। हज जो ज़मानो क़रीब हो। हाजी मके में जमा थियण लॻा। इमाम अलैहिस्सलाम खे हज जे मौके ते काबे जो तवाफ़ कंदे क़त्ल करण जो मनसूबो ठाहियो वियो। इमाम रमज़ परूड़े वरिती ऐं हज जो अहराम खोले उमिरो अदा कनि था ऐं 8 ज़िल हज ते मको छॾे इराक तरफ़ रवाना थियनि था। सफ़र दौरान हज़रत मुस्लिम बिन नकील जे शहीद थी वञण जी ख़बर मिलियन खेनि घणो सदमो रसियो, लेकिन कूफे वञण जो इरादो तर्क न कयाऊं ऐं मंज़िलूं तय कंदा अॻिते वधंदा रहिया। पहिरीं महरम ते हज़रत हुर सां मुलाक़ात थियनि, जेको 1000 सिपाहियुनि जे लश्कर सां उते पहुतो हो। ॿिन्ही में गुफ़्तगू थी। हज़रत इमाम हुसैन हज़रत हुर खे कूफियुनि जा ख़त ॾेखारिया। हज़रत हुर इमाम खे पाण सां गॾु हलण लाइ चवनि था। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं हज़रत हुर जो काफ़िलो ॿई गॾो गॾु अची दश्ते नैनवा ते पहुचनि था।
इमाम हुसैन जे घोड़े अल मोतज़ कदम रोकिया, करबला जी ज़मीन अची वई। ही मुहर्रम जी बी तारीख हुई। इमाम अलैह सलाम पंहिंजनि साथियुनि खे नहरे फरात जे किनारे खेमा खोड़ण लाइ चयो। खेमा नसब थिया। हज़रत हुर मुज़ाहिमत कई त खेमा फरात दरिया खां कुझु फ़ासिले ते नसब कया वञनि। इमाम गुस्से खे तड़ींदे खेमा दरिया खां कुझु फ़ासिले ते नसब करण लाइ चयो। टीं मुहर्रम ते उमर इब्न साद 4000 जे लश्कर सां करबला पहुतो। तारीख़ुनि में ज़िक्र आहे त चोथी ऐं पंजी मुहर्रम ते पुण यज़ीदी फ़ौजूं करबला पहुतियूं। सुबुह शाम फ़ौजूं करबला पहुचंदियूं रहियूं। 7 मुहर्रम ते उमर इब्न हुजाज खे 500 सवारनि सां नहर फरात ते मुक़ररु कयो वियो त जीअं ख़या में अहले बैत ताईं पाणी न पहुची सघे। यज़ीदी फ़ौज लाइ पाणी जी का कमी न हुई, लेकिन 8 मुहर्रम जी राति अहले बैत जे ख़ैमनि मां पाणी बिल्कुलु ख़त्मु थी वियो। करबला जी जंग दौलत ऐं हुकूमत लाइ न हुई, ग़ुलामी ऐं आज़ादीअ लाइ न हुई, बल्कि हक़ ऐं बातिल जी जंग हुई। ज़ालिम ऐं मज़लूम जी जंग हुई, उसूलनि जी जंग हुई। इमाम अलैह सलाम असांखे करबला में ही दर्स ॾिनो त इज़त जो मौत ज़िल्लत जी ज़िंदगीअ खां बहितर आहे। बातिल क़ुवतुनि अॻियां सिर झुकाइण मर्दांगी न आहे। शहीद जो खून इंसानियत जी अज़मत खे बका ॾिए थो। दीने अंबियाओ मुर्सलीन जी हिफ़ाज़त थिए थी। करबला में बि हर शहीद जो इहो ई जज़्बो हो। कंहिं थे चयो त मौत मुंहिंजे लाइ माखीअ खां वध मिठो आहे। किथां आवाज़ अचे थो त बाबा असीं हक़ ते न आहियूं। इमाम वराणियो, पुट असीं हक़ ते आहियूं। बाबा असीं हक़ ते आहियूं त पोइ असांखे मौत खां कहिड़ो डपु। इमाम अलैह सलाम जो हर साथी इहो वरजाए थो त हिन दुनिया में ज़िंदा रहण खां असीं अव्हां सां गॾु मरण खे तरजीह ॾियूं था। ख़ुदा जा बंदा शौक़े शहादत में सुबह आशूर जो इंतज़ार कनि था। सॼी दुनिया जी तारीख़ जा वरक वरायो, लेकिन आशूर जी राति हिकु बि नज़र न ईंदी। शबे आशूर इमाम अलैह सलाम पंहिंजे असहाब अंसार ऐं अज़ीज़नि क़रीबनि सां तस्बीह तक़दीस हमदो सना ऐं इबादत में गुज़ारी। शबे आशूर करबला जे मैदान में कंहिं अख छिंभ न कई। मतिलब त राति पंहिंजी सभिनी कैफ़ियतुनि सां ख़त्म थी। अव्हां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।
साइमन जो प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं हॉट एफ एम 105 रेडियो नेटवर्क ऐं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां पेश कयो पियो वञे। हीअ मजलिस पाण मुस्तफ़ा कुरैशी साहब जे आवाज़ में ॿुधूं पिया ऐं हाणे ज़िक्र आहे हिन मजलिस में जेका जारी आहे सुबुह आशूर जो। सुबुह आशूर जी सफ़ेदी नमूदार थी, करबला वारनि फजर जी निमाज़ जी तयारी कई। हज़रत अली अकबर अज़ान ॾिनी, इमाम हुसैन बा जमात नमाज़ पढ़ाई। इमाम अञा मुसल्ले ते ई हो त आशूर जे ॾींहं जो बाहि ओगाड़ींदड़ सिज नमूदार थियो। दुश्मन तरफ़ां हमले जा आसार ॾिसण में आया, लश्कर जी सफ़ाराई कई वई। अलम पंहिंजे भाउ हज़रत अब्बास खे ॾिनाऊं, जंहिं करे खेनि अलमदारे करबल चयो वञे थो। इमाम अलैह सलाम मुठ ते सवार थी अहले कूफा खे अमन जो ख़ुतबो ॾिनो। उन बाद पाण रसूल ख़ुदा जो घोड़ो, जंहिंजो नालो अल मुर्तजिज़ हो, घुरायाऊं ऐं असहाब खे जंग लाइ सफ़ूं तयारु करण लाइ चयाऊं। हिकु तरफ़ 72 ख़ुदा परस्त ऐं ॿिए तरफ़ हज़ारनि जी तादाद में यज़ीदी लश्कर हिननि जे खून जो प्यासो। हज़रत हुर ॾिठो त कूफ़ी इमाम खे शहीद करण जो पको इरादो रखनि था, त हुन जी इंसानियत बेदार थी। ज़मीर जो आवाज़ आयो, ही उहो ई हुर आहे जंहिं इमाम खे 1000 जे लश्कर सां रोकियो हो ऐं करबला जे मैदान में क़याम लाइ मजबूर कयो हो। हज़रत हुर पाण खे जन्नत ऐं दोज़ख़ जे दरवाज़े ते ॾिठो। ज़हन में रूहानी इनकलाब आयो, ही घोड़ो डोड़ाए हुसैनी लश्कर वटि पहुतो। ऐं फर्ज़ंदे रसूल, आऊं तव्हांजो उहो ई साथी आहियां जंहिं वापसि वञण खां अव्हां खे रोकियो हो। आऊं रब जी बारगाह में तौबा करियां थो। इमाम अलैह सलाम वराणियो, ख़ुदा तुंहिंजी तौबा क़बूल करे थो। इमाम हज़रत हुर खे गले लॻायो। हज़रत हुर जे अखियुनि मां ॻोढ़ा वेही रहिया हुआ। यज़ीदी फ़ौज जे सिपह सालार उमर बिन साद तीर फिटो करे करबला जी जंग जी इब्तिदा कई। इमाम जे साथियुनि तरफ़ तीरनि जो वसकारो शुरू थी वियो। हज़रत हुर इमाम खां मैदान जंग में वञण जी इजाज़त घुरी। इमाम हज़रत हुर जे शौक़ शहादत खे ॾिसंदे इजाज़त ॾिनी। हज़रत हुर बहादुरीअ सां विड़ियो ऐं शहादत माणियई। हुसैनी परवाना हिकु हिकु थी शहीद थींदा रहिया। अब्दुल्लाह बिन उमैती शहीद थियो, जनाब हिलाल बिन नाफिल बिजली शहादत माणी, हज़रत हबीब बिन मज़ाहिर, हज़रत जौन, हुजाज बिन मसरूक ऐं हज़रत वहब कलबी हिक ॿिए पुठियां शहीद थिया। नमाज़े ज़ुहर जो वक़्तु थियो, दुश्मन जी सिपाह जंग न रोकी। करबला जा मुजाहिद तलवारुनि जे साए ऐं तीरनि जे वसकारे में बुख ऐं उन जी हालत में इमाम पुठियां सफ़ूं दुरुस्त कयूं। ख़ुश्क ज़बाननि तां अल्लाह अकबर जूं सदाऊं बुलंद थियूं। जनाब सईद बिन अब्दुल्लाह ऐं ज़ुहैर बिन कैन दुश्मन जा तीर रोकण लाइ इमाम अॻियां सीना ताणे बीठा। नमाज़ ख़त्म थी, अल्लाह जा बंदा ज़ख़्मनि में चूर थी ज़मीन ते किरिया ऐं शहादत माणियाऊं। ऐ नहरे फुरात, तो इंसानियत ते घणा ज़ुल्म थींदे ॾिठा हूंदा, लेकिन करबला जहिड़ो कहरी कतलाम न ॾिठो हूंदो। हसीनो जमील, स्याह ज़ुल्फ़ूं ऐं नूरानी चहिरो, जनाब अली अकबर जी आख़िरी रुख़्सत, क़यामत जो मंज़र। हज़रत अली अकबर सुबुह खां ई बेचैन हुआ त मैदान जिहाद में वञी
हाशमी शुजात जा जौहर ॾेखारियां, लेकिन माउ खां कीअं मोकिलायो हूंदऊं, भेण सकीना जे नज़रनि कीअं अलविदा कयो हूंदो, जॾहिं हज़रत अली अकबर मोकिलायो त इमाम जे अखियुनि में ॻोढ़ा तरी आया। कबीर हे मुस्तफ़ा खे हसरत जे निगाहुनि सां ॾिसंदा रहिया। इमाम अलैह सलाम हथ बुलंद करे फ़रमायो, पालणहार, हाणे तुंहिंजी अराह में मुंहिंजो इहो फर्ज़ंद क़ुर्बान थियण लाइ वञी रहियो आहे, जेको सूरत ऐं सीरत में तुंहिंजे रसूल जे मुशाबे आहे। मैदान जंग में बहादुरीअ सां विढ़िया, सॼो बदन ज़ख़्मी थियो, सीने ते हिकु नेज़ो लॻो, ज़मीन ते आया। शहज़ादे जो आवाज़ इमाम अलैह सलाम जे कननि ते पहुतो। इमाम जो आवाज़ आयो, पुट अकबर किथे आहीं? इमाम अलैह सलाम पंहिंजा गल अकबर जे गलनि ते रखिया, अखियुनि मां ॻोढ़ा गड़िया। पुट अकबर, तोखे बि कूफियन क़त्लु करे छॾियो। ॿुढड़ो पीउ जवान पुट जे सीने मां नेज़ो कढी, लाश पुठनि ते खणी ख़ैमागाह तरफ़ रवानो थिए थो। तारीख़ आलम हिन मंज़र ते छो ख़ामोश आहे? हीअ सब्र जी मंज़िल हुसैन अलैहिस्सलाम जी मंज़िल आहे। हज़रत क़ासिम, तेरहनि वरहनि जा शौक़े शहादत, मैदान जिहाद लाइ इजाज़त मिली। दुश्मन जी फ़ौज ते हमला कयाऊं, ज़ख़्मी थी ज़मीन ते आया। इमाम अलैह सलाम भाइटे जो लाश खणी ख़ैमे गाह तरफ़ अचनि था। माउ जी मुहबत पुट जी लाश ते हीअ लफ़्ज़ चवे थी, पुट तो पीउ जी वसीयत खे पूरो कयो। जंगे करबला मजबूरी जो आलम, बीबियूं अञा हिकु अज़ीज़ जी लाश ते जीव भरे रोए ऐं मातम करे न सघंदियूं हुयूं, त ॿिए जे शहीद थियण वञण जो आवाज़ बुलंद थी वेंदो हो ऐं लाश ख़ैमे गाह में पहुची वेंदो हो। कमरे बनी हाशिम, हज़रत अब्बास सलमदारे करबला खे मैदान जिहाद में वञण जी इजाज़त नथी मिले। खेन जनाबे सकीना जी प्यास मजबूर कयो। जनाबे सकीना जे मुरझायल लबनि तां आवाज़ आयो, पाणी। मश्क खणी अचण लाइ चयाऊं, जनाबे सकीना नंढड़नि हथनि सां चाचे जे कुल्हनि ते मश्क रखी ऐं सभिनी ॿारनि खे चयो त हाणे पाणी ज़रूरु ईंदो। मासूम जी हिन गुफ़्तगूअ ते हज़रत अब्बास जी दिलि भरिजी आई ऐं अखियुनि रोई ॾिनो। हज़रत अब्बास अलैहिस्सलाम मश्क खणी इमाम अलैहिस्सलाम जी ख़िदमत में पहुचनि था। दरियाए फुरात तां पाणी आणण जी इज़त मिली। दरिया ते पहुचनि था। फुरात दरिया पंहिंजी मौज मस्तीअ में छोलियूं हणी रहियो हो, पाणीअ जी मश्क भरीन था। जनाबे सकीना जी प्यास, इहो सोचे पाणी न पीताऊं, दरिया मां ॿाहिरि आया। दुश्मन जे लश्कर जे घेरे में कंहिं तीर थे हयो, कंहिं तलवार त कंहिं भालो,
बाजू कलम थिया, मश्क के तीर लगो, पानी हारजी वियो, कटियल बाजुन सा जमीन ते आया, घोड़े ता किरिया, जमीन ते इंदे वक्त हजरत अब्बास अलैह सलाम चयो, ए अबू अब्दुल्ला, मुझो आखरी सलाम कबूल करियो। हजरत अब्बास फरमायो, आका मुझी सिर्फ एक ख्वाहिश है तो मुझो लाश खैमे गाह में न खड़ी बनजो, वरना मासूमा सकीना खां मुखे शर्मिंदगी थींदी। हाशमी बार खैमे गाह वट हजरत अब्बास जी आमद जे इंतजार में हथन में प्याला खयों बीठा हैं। इमाम अलैह सलाम खैमे गाह चन था, संदन खामोशी सब कुछ बुधाए छो। ऐ नहरे फुरात, तो तही सारो मंजर डिठो आहे, आहे तारीख आलम मटको मिसाल। काम लकर बला में आया जुंग जुआन, अल्लाह धरती धुबी लर्जी तरतलिया खैमे में खीर प्याक, छहन महीनन जे मासूम जे रोण जो आवाज़ अचे थो। अन्या हुसैन इब्न अली के एक कुर्बानी पेश करनी आहे, जहलाए तरकश में अन्या है कहड़ो तीर मौजूद आहे, जेको शहीद जे कद खां वड़ो आहे। हजरत अली असगर बार बार पंहिंजी खुश्क ज़बान लबनि ते फेरे रहियो आहे। मासूम चंड घड़ियुनि जो महमान हसरत भरियल निगाहुनि सां पीउ ॾांहुं ॾिसे थो। ऐ करबला जी ज़मीन, ऐ नहरे फुरात, गवाह रहिजो, ज़ालिमनि केॾा न ज़ुल्म कया, जेकॾहिं हिन ॿार खे चंद फुड़ा पाणी मिले हा त नहरे फुरात में का कमी त न अची वञे हा। लेकिन नसगर खे पाणीअ बजाए हुरमला जो तीर मिलियो, इमाम तीर छिके कढियो, वहंदड़ खून बुक में अची वियो। हाणे मासूम सकीना कंहिंजो पिंगोलो ॾींदी, कंहिंखे लोली ॾींदी, कंहिंसां दिल विंदराईंदी? इमाम अलैह सलाम तलवार सां हिकु नंढड़ी कबर खोटी हुई। मासूम जे लाश खे ज़मीने करबला जे हंज में सुम्हारे छॾियो। ऐ नहरे फुरात, ऐ ज़मीने करबला, अवां सभु कुर्बानियूं ॾिठियूं, लेकिन आख़िर में ज़िक्र सैयद शुहदा हुसैन इब्न अली जी शहादत जो, जंहिंजी क़ुर्बानी इस्लामी तारीख़ जो रुख पलटे छॾियो। इमाम अलैह सलाम ख़ैमे गाह में अचनि था। साइमन जो प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं हॉट एफ एम 105 रेडियो नेटवर्क ऐं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अवां जी ख़िदमत में पेश कयो पियो वञे। पाण मजलिस ॿुधी रहिया आहियूं, जेका जारी आहे हुन जो आख़िरी हिसो ॿुधणो आहे मुस्तफ़ा क़ुरैशी साहिब जे आवाज़ में। प्रोफेसर ग़ुलाम अब्बास जी तहरीर खे मुस्तफ़ा क़ुरैशी साहिब ऐं रुबीना क़ुरैशी साहिबा तव्हां ते पहुचाइनि पिया। रुबीना साहिबा जे आवाज़ में विच में आलाप में शाह साईं जा बैत शामिल आहिनि। मुस्तफ़ा क़ुरैशी साहिब ज़िक्र करे रहियो हो हिन मजलिस में इमाम आली मुक़ाम सैयदु शुहदा जॾहिं पंहिंजे ख़ानवादे खां मोकिलाए थो पियो त साइण सकीना उन्हनि खे ॾिसी उन्हनि सां कीअं थी मुखातिबु थिए या छा थी चवे पई, हितां खां ज़िक्र जो सिलसिलो असां अॻिते था वधायूं। ख़ैमनि मां हो पुकार जा आवाज़ बुलंद थी रहिया आहिनि, जनाबे सकीना
इमाम जे हंज में उदास उञायल वेठी आहे। मासूमा इमाम खे ॾिसी रही हुई। संदसि आलिन अखियुनि चई ॾिनो त बाबा मैदान तरफ़ न वञ, सुबुह खां जेको इन तरफ़ वियो वापसि न वरियो। इमाम अलैहि सलाम पंहिंजी प्यारी धीउ खे खणी प्यार कयो, कोहना लिबास ज़ेब तन कयाऊं, शरीकतुल हुसैन ऐं अहले हरम सां मिलिया ऐं मोकिलायाऊं पंहिंजे फर्ज़ंद हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन बीमारे करबला सां मिलिया ऐं खेन वसीयतूं कयाऊं, पोइ घोड़े ते सवार थी अलै कुन मिनी सलाम चई मैदाने जंग तरफ रवाना थिया। करबला जी गर्म ज़मीन ते इमाम अकेलो बे यारो मददगार ज़ालिमन जे घेरे में दुश्मन जो लश्कर हज़ारनि जी तादाद में हर तरफ़ खां तीर तलवारूं भाला ऐं नेज़नि जा वार थे थिया। सॼो बदन ज़ख़्मी थी चुको। नमाज़े असुर जो वक़्तु अची वियो। वुज़ूअ लाइ पाणी न आहे, ज़ख़्मनि मां खून वही रहियो आहे। करबला जी ख़ाक सां तयमुम करे नमाज़ जो फ़र्ज़ अदा कनि था। पालणहार आऊं पंहिंजी ज़िंदगीअ खां वधीक उन मौत खे पसंदि करियां थो जेको तुंहिंजी राह में हुजे। मूंखे इन में ख़ुशी थींदी जेकॾहिं आऊं 70 भेरा तुंहिंजी राह में क़तल कयो वञा। मुंहिंजा रब, इहो क़तल मुंहिंजे लाइ ज़िंदगी आहे जंहिंमें तुंहिंजे दीन जी फतह लिकल आहे। ही चई पाण तलवार न्याम में रखी छॾियाऊं। शिमर अॻिते वधियो ऐं खंजर खणी इमाम अलैहि सलाम जे सीने अक़दस ते चढ़ी वेठो। इमाम पुछियो, मूंखे सुञाणी थो? हुन चयो, चङीअ रीति सुञाणा। तूं अलीओ फातिमा जो फर्ज़ंद ऐं मुहम्मद जो नवासो आहीं। इहो चई शिमर गर्दन ते खंजर जा वार करे खेन ज़िबह करे थो। इहो सारो मंज़र खेमे गाह मां अहले हरम ॾिसंदा रहिया। शरीकतुल हुसैन उन हंधु आई जंहिंखे तिलए ज़ैनबिया चइबो आहे। मजबूर भेण सिर्फ़ु ॻोढ़ा वहाए सघी। सलाम हुजे शुहदाए करबला ते जिन पंहिंजो मुक़दस खून वहाए शरीयत मुहम्मदी जी आबियारी कई। Oh,
اسرار جی یا حسین. جنگ کربلا ختم تھی، شہیدن جا لاش کربلا جے زمین تے بے گورو کفن پیا ہن، خیمن کے باہ لگل ہے، پاک بی بیوں ہی بار خیمن میں ہیداں ہوداں ڈوڑن لگا جی قیدی پکھی پنجرے میں پر ہنی باہر نکرن جی کندو ہے. معصوم سکینہ خیمے ماں باہر آئی تا ہن جے چولے تے پلک ہے باہ لگل ہوئی، جکا بابا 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 کندی مقتل گاہ داں ڈوڑن دی وی. یوم عاشور جو سج کربلا تھا غروب تھی چکو، شام غریبا چی وی بی بیوں شہیدن جے غم میں خاک کربلا تے ویٹھیوں آئن. رات تھی چکی کیر حال پچھن وارو نہ ہے، غریب الوطن بی بیوں کدہ مدینے طرف ڈسن تھیوں تا کدہ نجف اشرف طرف، تا کہنجی صدا نہر فرات طرف ونے تھی تا کہنجی مقتل گاہ طرف. کربلا جو وعدہ جو واقعیو ہے کدے جو کو نہرو حادثو، چرے کو شرح احوال جو کہ طاقت تا کرے ہی گفتگو، جہ کہیں ہے درد میں کو مار دم، روئی کاغذ گر میں سندھ مہی جی اما سوہ تھی جی متا لکھی چھا لکھاں چھا لکھی چھا لکھاں سندھ مہی جی اما. دنیا جا سندھیو ہک مٹھ تھی سندھ بچائیو. سندھ جو قومی آواز ریڈیو وائس آف سندھ لندن. ریڈیو وائس آف سندھ لندن پانچ نشریات میں سندھ جی سیاست، سماج، اقتصادیات، تاریخ، قومی امنگن اخلاقیات متعلق سندھ جی حقیقی ترجمانی کندے پروگرامن کے اثرائتو بنائن لائے سندھ جے گھن گھرن اے دھرتی سا پیار کندڑ ادیبن، دانشورن، صحافین، استادن، وکیلن اے ہر طبقے جے مانوارن سجنن کے سندھ میں شعوری انقلاب لائے سہکار جو سڈ دیوں تھا. اچو تے گجی صوفین اے سنتن واری سندھ جو اوج ہک مٹھ تھی وری واپس آن والے سفر جا ساتھاری بن جاؤں. ایک نئے صبح جی شروعات جو پڑا ڈو گھر گھر گوٹھ گوٹھ اے شہر شہر تائیں پہنچایو. شال سندھ آباد اے خوشحال تھیے، سندھی مانو سکھیو اے ستاو تھیے. سامن جا پروگرام سورج شاخوں کڈیوں جے بے کلاک جے سفر میں تاں کے بھلی کار تھا چاہوں ہی پروگرام سورج شاخوں کڈیوں ہاٹ ایف ایم 105 ریڈیو نیٹ ورک ریڈیو وائس آف سندھ لنڈن تاں اماں تائیں اسیں پہنچائے رہا ہوں. پروگرام سورج شاخوں کڈیوں جو اجو کو پروگرام نوائے نئے نواں خصوصی محرم الحرام جی نشریات جے ڈس میں ان سلسلے میں اماں تائیں پہنچائے پیو وے. تھوڑی دیر اگ میں پان مجلس بدھی رہا ہواسوں، پوئیں کلاک میں خبرن کھاگ میں مصطفی قریشی صاحب جے آواز میں، روبینہ قریشی صاحبہ جے آواز میں ان میں بیت شامل ہوا، پروفیسر غلام عباس ان کی تحریر کی ہوئی، محمد خان لغاری صاحب نصیر مرزا صاحب ان کے پیش کیا ہو. اصان ان سبھی مہربان کے تھورن سے ان دہی محرم الحرام یوم عاشور کے مجلس کے اواں تائیں پہنچایا سے. جاوید سوز حالائی کے آواز میں اچو تو ان نوحے کے بدھاؤں.
بادشاہ زمن ہائے پردے سی حسین مرحبا شاہ زمن ہائے پردے سی حسین انبیاء سب تھا چون ہائے پردے سی حسین انبیاء سب تھا چون ہائے پردے سی حسین میر مرسل جے مہانڈرے ہولی اکبر جوان میر مرسل جے مہانڈرے ہولی اکبر شل نہیں ہے کہیں جا کسن شل نہیں ہے کہیں جا کسن ہائے پردے سی حسین سوتھیا سورا خجن ماں نہر رت جی تھی وہ سوتھیا سورا خجن ماں نہر رت جی تھی وہ سرخ تھو سارو بدن سرخ تھو سارو بدن ہائے پردے سی حسین مرحبا شاہ زمن ہائے پردے سی حسین سر منجو جاوید سوز حالائی جا آواز میں ہن درد جو اظہار بدو سے پروگرام سورج شاخوں کڈیوں میں سندھی مرثیے جو پہروں شاعر تمام وڈو شاعر ہوں تو خیر سندھی مرثیو ڈاکٹر مقبول بخاری جے تحقیق موجب پہروں دفعہ سچل سرمست لکھیو پر ان کا پوئے باضابطہ سندھی مرثیے جو پہروں وڈو شاعر سید ثابت علی شاہ ہے ان کے مرثیے کے بدھوں تھا ان کے مسدس کی صورت میں لکھل مرثیے کے شامل کروں تھا مجھے امید ہے تو یہ دلسوز آواز اصا سبھی کے درد جو اظہار بنبو شاہ حسین جے لاش تے ویٹھی نیڑو نیر وہائے تھی آہوں داہوں عرش رسانے ہن پر حال سنائے تھی ذرا بی بی جی نو پیاری سائیں ریس لائے تھی کاتھے آئیں مرتضی علی شیر امیر کڑم سبئی قتل عام چور رن ماریو شبیر
हाय हाय आऊं शहज़ादी बीबी नो आया पैगंबर जी हुई सत मुंहिंजी फातिमा ज़हरा तोरम सफदर शेर अली ओम उमाम हुसैन हमायत जंहिंजे दामन हुयसि लॻी सो अॼु शेर शहादत रसियो मूं बि वाहिर कान रही वारस रे परदेह में हाय हाय कीअं कंदियास सैयद तुंहिंजे कबर ते मुजावर थींदा हाय हाय मुंहिंजो असगर जानी छन महननि जो मारियो कूपिन करी कान चलाए हल कम उन जे रत हारो पंहिंजो लल ॾिसीरण लुचंदो मूं त घणो ई बाकारो आकर पंहिंजे बाबे सां वियो मूं ॾेकी न वरी आयो असवर नाले अलाह जे मूं घर मोटी आहे तोखे सारियो थी मरे हाय हाय तुंहिंजी माउ मुंहिंजा असगर आवरी तूं मुंहिंजा जानी मोटिया प्यारा बचड़ा परियो ॿुढो थी शालन लॻंदे को सोवा आ तूं हारे अंगण बुहारे तोखे सारे जी मांगो हाली ऐं हंज सखणी सुञे जीअण जो कहिड़ो सा कंहिंजो पींगो लोडियां ॾेई ओलाणू असगर मारियम ओचितो अदोसा माण्हू सो तूं नंढड़ो नाहक मारे हाय हाय मुंहिंजा नंढड़ा ॿार हाय हाय नंढड़ा नाहक मारे हाय हाय मुंहिंजा नेणनि सार जे रोज घर जले थो जानी वाए फुटन थानेणन नार बानू तो लए हशर मचायो मलकन अर्श बुधी बाकार असवर अम्मा खे है कुख में कटारी शालन बजे कै बणू तो जे दीटारी आह अली अकबर ब मुंहिंजे नईं जवानी वियो आहे वीह बरहन जो सभु पोरो मुंहिंजो साय थियो आहे तेर सतम खां पुरज़ा थी हिन पट में पियो आहे उन जी ॾाॾी फातिमा ज़हरा फुल्द में मातम कयो आहे मलकन में मातम कयो हूरनि छिनाहार
लुटिया आल रसूल जा रण में बाह बहार हाय हाय कासम माफ चे थी हाय हाय कासम हाय हाय गोट हाय हाय गोट करे ते पुखिन चो मोटी आ अटल ओट बे वार सजा वार सबचड़ा आ अमांजा आदर ओट शालम मुईजा लल लगे ही जानी गोट जवानी चोट हाय हाय तोके कासमा दुखन से पालो अबा तुझे आसरे रना पण जालो ज़ैनल आबद से कई जारी आह हुसैन आह हुसैन नूर नबी जा होत अली जा मुई जा बाबा शाह हुसैन रोज कयामत शाफी उम्मत या बिन रसूलल्लाह हुसैन पर देहन जा पुष्ट पनाह हर वेले हमराह हुसैन बाबा तुझो आबदी शाम हलो कूफिन तुझो काफलो कैदी कयो बाबा तुझो आबद तो लय पंजो सिर सदको दींदो तुझे सिर तो थींदो तो वेठे ऋण दे बींदो नात अबा तो बद न जाना मुझो मुकदर छातींदो या कोरण में मारे बींदो या को कैद करे बींदो मुरसल नाना मुहाड़ कर आयूं तुझो आल परदो रख नामू सजो सदको दौलत माल शाह चयो ऐ मुईजा जानी ज़ैनल आबद छॾदारी मुझो वञण अज दस्ते करबल में आदाबद लाचारी बेकस तुझे बीमारी जो दिल ते दाग अथम कारी हाय यतीम सकीनास कंदी जा हुई दिल जी दिल प्यारी साबत अली सदको मू चौ सैयद ते सलवात मशर में तुझी कंदो नबी जामन जा साइमन जो प्रोग्राम सूरज शाखों का ढीं हॉट एफएम 105 रेडियो नेटवर्क ए रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां खिदमत में पेश किया पे जो प्रोग्राम खास तौर से यौम आशूर की मुनासिबत से तरतीब दई तवी खिदमत में असी पेश कर रहा हूं अचो तो सलाम था बुधूं इकरार वही दिली के आवाज में जिंदा में गुजारे वही मजलूम हुसैन जी धी जिंदा में गुजारे वही जिंदा में गुजारे वही
सुम्ही खाक ते बाबे जो सीनो विसारे वही जिंदा में गुजारे वही मजलूम हुसैन जी धी जिंदा में गुजारे वही जिंदा में गुजारे वही हंश मर चमाटू पे मासूम सकीना थे हंश मर चमाटू पे मासूम सकीना थे कर चाचा चाचा हो कर चाचा चाचा हो गाजी के पुकारे पे जिंदा में गुजारे वही मजलूम हुसैन जिधी जिंदा में गुजारे वही जिंदा में गुजारे वही कयो गदी जी सभिन मातम नंढड़िए जी लाश मथा कयो गदी जी सभिन मातम नंढड़िए जी लाश मथा बीबी पाण ते रोए दी वई बीबी पाण तेरे दी वही सजो साथ रुआरे वही जिंदा में गुजारे वही मजलूम हुसैन जिधी जिंदा में गुजारे वही जिंदा में गुजारे वही कयो दफन सकीना थे आबदहक चोले में कयो दफन सकीना थे आबदहक चोले में सण जारा पोटिया जी सरजारा पोटिया खे तुबत में सुमारे वही जिंदा में गुजारे वही मजलूम हुसैन जिधी जिंदा में गुजारे वही जिंदा में गुजारे वही सुम्ही खाक ते बाबे जो सुम्ही खाक ते बाबे जो सीनो विसारे वही जिंदा में गुजारे वही मजलूम हुसैन जिधी जिंदा में गुजारे वही इकरार वहीद अली खान सलाम बुधो से प्रोग्राम सूरज शाखों कढ़ियों में शामिल करें तो मिर्जा फतेह अली बेग के कलाम के सजाद मिर्जा उन साथियों के आवाजन में प्रोग्राम सूरज शाखों कढ़ियों हॉट एफ एम 105 रेडियो नेटवर्क रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तवा पेश कर पे वे वली नमाजी सवारी थी शहनशाह हुदा जी सवारी
تھی امام دو سراجی سواری تھی زبی ہے نینواجی سواری تھی امام سو جان جی سواری تھی شہ کانو مکان جی سواری تھی شفیع آسیا جی سواری نائبِ خیر الورا کئی سواری جانشینِ مرتضی کئی سواری تھی امام دو سراجی سواری تھی ذبیح نینواجی سواری اج کئی محبوب داور کئی جانے پیمبر سواری اج کئی ثانی حیدر سواری اج کئی شاہ سواری تھی امام دو سراجی سواری تھی ذبیح نینواجی قضا اج ذوالجناں دو سوارے شہ حرمن کے حسرت سانے ہارے اسانکھے تو جدا اج موت کارے سکینہ سر بیٹی سواری تھی امام دو سراجی سواری تھی ذبیح نینواجی تے عباس جا بازو وجیدہ پیغمبر کے لیدا بڑھے سر مہجو ای خیمان پیدا کہ
ख़ुश मकहूर थींदा सवारी थी इमाम दोसराजी सवारी थी ज़बी है नैनवाजी सीने तहत खाई दो अकबर बढ़ाई दो हिते सर इब्ने शबर हिते आनो मुहम्मद थींदा बेसर दो शाम जल्ला हरम जी कान का बुधदा ही परिया यति मन ते कदा बेदाद बेदा नकारो कजाजो अलो लश्कर इमामे दोसराजो अणी नारो रदीना बिल कजाजो इमामे दोसराजी
سامعین آؤں آیا علی نواز آری سر اواں بدھی رہا ہو ریڈیو وائس آف سندھ لندن چاہے مجھے پروگرام سورج شاخوں کڈیوں میں اواں کے بھلیکار تھا چوں پروگرام سورج شاخوں کڈیوں جے ہن یوم عاشور جے خصوصی پروگرام میں جو نوائے نئے نواں خصوصی محرم الحرام جی نشریات جے دس میں تو خدمت پیش کر پہ ان میں شامل کریں تو ہتے سید ثابت علی شاہ جے کلام کے ایک دفعہ بیئر مرزا عباس علی بیگ ان کے ساتھن جے آوازن میں سو چاچرے کو شرہن احوال جو کہیں کہ طاقت تا کرے ہی گفتگو جہ کہیں ہن درد میں کو مار دم کاغذ گر میں ساڑو قلم تو کرے راوی روایت موت بر کرو اوٹھی کہیں جو راہ بر تو ان جو مدینے جو گزر آیو جہ محل محمد جو گھر کیڑی نی گر ات پیس ناگہ نگاہ لگی دل گیر روندی رخ برا خط وٹھی ہاتھ میں سر درت دھرے طرف اوٹھی اجے اشارہ تھی کرے سوف گھوں آزار جے جن تھی گرے یا کی بچھڑا مٹ ساریو تھی مرے ہتھ کھیو تھی چے کرے دل کھوں دعا اے ادا اوٹھی الہ لگ لیا تڈے بدھی اوٹھی چھکی اٹھ جی مہا ادب آیو اچی بیٹھو دیوار چائی اینی گر اما چوکڑی کا چوتھی روئی ہن در دکھوں ہی دل فگا بھلے رے کرم جو آہی بیا چاہے تم جو نام کرو پیوئی ماں چیو آؤں آیا اولاد رسول لاڈو ہے در مر تزا ڈاڈی بتول ہے بنی ہاشم جے محل بل حصول ان جی آؤں مغموم آیا دل ملو فاطمہ سہرا بے گیو موہ جو نا بعد
ॾी सहरा जान मुंहिंजो तमाम हूं सॼो तोखे त इन लाइ उठ सवार मूं ॾिठमि तुंहिंजो भरियो गर्दो गुबार जेकॾहिं का कर भला पए तुंहिंजी कार तां ई ख़त मुंहिंजो वठी वञ उन दया ख़त वॾे खे ॾेई बताज़ी मोतमा सिर रखी सिजद में किज सौ सौ सलाम सैयदा सुगरा खे आहे तुंहिंजिया थी करे नाने जे दर नित दाद दाद तूं हली कर उन जी दिल या शाह शाद जे अबो आयम पुनम दिल जी मुराद शाम गर मुस्तफा जानूर में सारो मरंदी चवंदिया हुसैन आहे चाचो मुंहिंजो अब्बास अमीर तहांजी ख़िदमत किज घणी कुरनिश कसीर चर्ज चाचा हीअं थे चो सुगरा सलीर तूं अदे खे चौकिया हज़रत शबीर फातिमा सुगरा जो ख़त फिलहाल ॾिस मदीने मीर उन जो हाल ॾिसो ख़त वठी खाती हलियो मोड़े महार करबला ॾेकायो उन नाक सवार कहीं जाते ॾिठई गर्दो बारे पुछाई शाह जे लश्कर जपार को ॾिठव हज़रत हुसैन बिन अली चश्मे फातिमा जाने नबी जद मुहर्रम जी ॾही तारीख थी सा शहादत शब जुमे जी रात हुई शाह भावन सां वसीयत वेठ कई कई मुंहिंजा माइटो सभई सुर जो सही ऐं सुबुह कुसंदुसि ते मुंहिंजिन हथा तमाम अहल बैतो रबात वई थियो सुबुह बल सुबुह कयां रोज़ थियो बल रोज़ कतले ज़ुल्किरां हर तरफ़ कयो फौज आदा वाहे जद असहाब अंसार सभु
مارے موزن خستے جاتش نلب آیو وارو اقربا جو ہے غضب دے اوتھیا آلے نبی والا نسب تن بہ کہ کیا ودا وس پہجوا کہ سب جانب کسی کیا جان سا آئی جد تھو ہے کلو حضرت حسین درو زہرا جو ہے نور میں تھے ساتھی سارے کیا شور شہن جو سر بھی دھڑت جاتی مثل دین ہتھ کھڑی نت زلف کار جا ستا جو ہے در ہر طرف حملہ کنا ان گھڑی سرور نظر کئی دشت پا مدینے پار تھو ہکڑو غبار جان ہارے تا لنگیو نا کے سوار ہکڑو اوٹھی اوچتو تھو آشکا ختم تھو ہتھ میں روندو تھو اچے سجدہ نش تھو کرے خط وٹھی خیمے ہلو حضرت امام بی بانو اسا حقیقت کئی تمام چائی سورا جا سکینہ کے سلام سب نئی سجا دکھے سارے پیا اوئے ہلو گنجے شہیدہ طرف شاہ کہ کے دعا مجھ قتل گا ہے مدینے تھے رنو سرور جسور ہند میں مسکین تھے پل کیا ہی پور سندھ میں ثابت علی کیا نفسور تن سے گد سید علی کیا غم کلور تن روئی عالم روایا تھے صدا تن روئی عالم روایا تھے صدا اوہ بخش دت دین مصطفیٰ مدینے تھے رنو سرور جسور ہند میں مسکین تھے پل کیا پور سندھ میں ثابت علی کیا نفسور ان سے گد سید علی کیا غم کلو تن روئی عالم روایا تھے صدا بچے دات دیدن مصطفیٰ
107 جا پروگرام سورج شاخوں کڈیوں اور ایف ایم 105 ریڈیو نیٹورک اے ریڈیو وائس آف سندھ لنڈن تا اسی اواں جی خدمت میں پیش کر رہا ہوں اواں سبھی اساں سان گڈ موجود آہو کربلا جے ان واقعے ان قیس جے ان ڈیہن تے جے کہ اساں یوم عاشور چوں تھا جڑے یا شام اختتام طرف ودے تھی سجلائے تھو تو شام غریباں تھے تھی جے رات گزری سا شب عاشور گزری اجو کے صبح جو جکو سج طلوع تھو وہ سج حضرت علی اکبر جے آزان کا پوئے جن تا جنگ جو تبل ہوئے ان جی آزان ان گال جو اعلان ہوئے تا ہانے نبی جے آل نبی جے خانوادے جے مختلف فردن کے شہید کہ ویندو وہ شہادت رہندی دنیا تائی اسلام جی سربلندی جی ضمانت بن بھی دی خبر موکھے ہی اج ایسا زمین کربلا دی خبر موکھے ہی اج ایسا زمین کربلا ظلم کہڑی طرح کیا آل نبی تے اشقیا ظلم کہڑی طرح کیا آل نبی تے اشقیا اے زمین کربلا تو تے تھیو ذبح عظیم تو متھا ابن علی سبنی سنگڈ جی تھیو مقیم تو جی حاجے کدے فرزائے فائق ای فہیم زلزلو تو میں اچن کھپدو ہو تو تے ہا یتیم چھول کو چھول کو جنبش کئی تھی دے دسی ہو کارزا چھول توں پھت کی دسی جنگو جدل کے بار بار قاسم و عباس کہڑی طرح جا بازی کئی اکبر و اصغر شہادت جو ہلیا کی جام پی دین تا آنو محمد کی تھیا قربان بئی کی چھڑے باطل جو پاسو حق دے آیو ہر جری کیا حسین کیا حسین ابن علی تے تھے رنو عرض و سما کیا کہو فریاد پہ ان وقت میں آب و ہوا ڈٹھئی شاہم جا سر مظلوم سب نے زم چڑھا غلغلو کہڑو ہو فوجوں میں پیو ان دم بپا کہجنے زے تے رکھل ہو سر سدو شاہ ہدا زینب دلگیر کہڑی طرح تھے ماتم کیا کیا بھلا کیا بھلا لاشن بتا گھوڑا ہلایا تھے بیا ظالم کے
کہڑی طرح کیا ظلم دشتے کربلا دل جھلے کیوں قوم ہی کہڑی تناظب ہے عظیم یعنی ہو جانے پیغمبر ای کریم ابن کریم زیب زینت دین جی رہبر صراط مستقیم صاحب رشد و ہدایت عالم علم علیم قام روادارت جلو ملک بس یاد ایدی جدے زینب دلگیر جی تو کی بدھی آہو فغا کی سکینہ کھیڈ چھئی بابے سچس پابے گما بیوب کو آئی نظر ہن عابد بیمار جا بے قسم جو تو دچھو اہڑو کدے کو ماجرا صبر کر اے طالب مولا نہ پوچھ ہی ماجرا اواں جی سماعتن تائیں ریڈیو وائس آف سندھ لندن साईं मुंहिंजा सूरज शाखूं कढियूं प्रोग्राम जे ॿिए कलाक जे टे कलाक जे सफ़र में असीं तव्हांखे भली ॻाल्हि था चऊं हॉट एफ एम 105 रेडियो नेटवर्क ऐं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां हिन प्रोग्राम खे असीं तव्हां ताईं पहुचाए रहिया आहियूं कोको दर्द अहिड़ो थिए थो ऐं कोको दर्द छा जॾहिं इंसान पंहिंजे रत जे रिश्तनि जे विछड़ी वञण ते अलमनाक नमूने सां पंहिंजे दर्द जो इज़हार करे थो ऐं पोइ ॾिसे थो त हीउ हेॾो वॾो सानियो जेको गुज़रियो आहे जेको काइनात जो दुनिया जो न पर काइनातुनि जो सभिनी खां वॾो सानियो आहे उनजे दर्द खे जॾहिं महसूसु करे थो त पोइ ईअं लॻे थो त उनजे साम्हूं दुनिया जा ॿिया समूरा दुनियावी दर्द जेके आहिनि उहे कुझु बि न आहिनि ऐं वाकई इहा हक़ीक़त आहे त करबला जे ग़म खां वधीक को ग़म कोन्हे को ऐं करबला जे ग़म में जेकॾहिं कंहिंजे अखि मां को लुड़क वहे थो त उहो लुड़क उन जे लाइ एज़ाज़ आहे छाकाणि त उहो अहसासु जेको हुन मंझि मज़बूती पैदा करे साञाह पैदा करे सुर्त पैदा करे हुनखे सोचण ते मजबूर करे हुनखे लोचण ते मजबूर करे हुनखे इहो अहसासु ॾियारे त काइनात जी सूंह में इज़ाफ़े जो बाहिस बणजंदड़ जेको दीन आहे जेको दीन कामिल आहे उन दीन जे वज़ाहत जे लाइ रब जेको किताबु नाज़िल कयो उहो किताबु हिन काइनात जो वॾे में वॾो किताबु आहे जंहिंमें का बि तब्दीली न आई आहे न अची सघे थी छाकाणि त हुनजी ज़िमेदारी अलाह तबारक ताला बज़ाते ख़ुदि खईं आहे उन क़ुरान जी तिलावत कंदड़ उन नेज़े ते उहा जेका सिसी मुबारक आहे उहा कंहिंजी आहे उन दीन जे सरबुलंदीअ में पंहिंजो सभिनी खां मुख किरदारु अदा कंदड़ नबीअ जे उन ॾोटे जी
जंहिंजे क़ुर्बान जे तुफ़ैल मां लेकिन ईअं चवां त हिन में को बि वधा कोन्हे त असां उनजो खटियो था खाऊं पिया। अॼु असां जेको बि सुख माणियूं था उहो उन उन्हनि क़ुर्बानीनि जे करे माणियूं था ऐं उहो काइनातुनि जा मालिक बज़ाहिर इन्हनि समूरनि अयाशियुनि खां बज़ाहिर उन्हनि समूरनि आसाइशुनि खां लग्ज़रीज़ खां परे हुया पर हुननि खे जेको जन्नत में जेको जाम भरे ॾींदो बज़ाते ख़ुदि अल्ला तबारक ताला पंहिंजे ख़ासि फ़रिश्तनि जे हथां उनजो को जवाब ई कोन्हे। पर असां बि इहा तौफ़ीक़ अलाह साईं खां घुरूं त इन वाक़िए जे पस मंज़र में जेको जेके ख़ूबसूरतियूं आहिनि जेके ख़ुशबू ऐं सुगंधियूं आहिनि उहे असांखे नसीब थियनि ऐं इहो ग़म असांखे नसीब थिए करबला जो ग़म असां अवां सभई सम्झी बि सघूं। جہد مسلسل جا امام تو با انداز فنا دے بقا جو دے پیا آفتاب حریت جہد مسلسل جا امام باغ عالم میں لہو ہے رنگ بو باغ عالم لہو تم جیسا ہے رنگ بو بہارِ آدمیت کھیوری بخشو دوام تو بہارِ آدمیت کھیوری بخشو ظلمت باطل میں چھو گمراہ تھے انسان وری ظلمت باطل میں چھو گمراہ تھے انسان وری جو دست حق میں جو انسانیت جو آہے زمان تو جو دست حق میں جو انسانیت جو آہے زمان تو آہے شاہ جن و انس ای دنیا و دین
جن و انس ای دنیا بدی جوش بے کس آگے پر تجھے غلام جو غلام آفتاب حریت جہد مسلسل جا मुज़फ़्फ़र सेन जोश जे कलाम के गुलाम कादिर जे आवाज़ में ॿुधो से प्रोग्राम सूरज शाखूं कठियों में जेको हॉट एफ एम 105 रेडियो नेटवर्क ऐं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया आहियूं। हिकिड़ो उर्दू दर्द जो इज़हार मूं ॼाणी वाणी हिते चूंडियो, ॼाणी वाणी न करे जो उस्ताद फ़तह अली ख़ान जे आवाज़ में आहे। उस्ताद फ़तह अली ख़ान असांजे हैदराबाद वारो, पटियाला घराणे वारो त न पर ग्वालियर घराणे वारो, पटियाला वारो उस्ताद फ़तह अली ख़ान अलाह खे प्यारो थी वियो। जेतोणीकि हिननि जी पाण में माइटी बि आहे पर ग्वालियर सां तालुक़ु रखंदड़ उस्ताद फ़तह अली ख़ान उन जे आवाज़ में इहो उर्दूअ जो हिकिड़ो सोज़ हुयो। मूं चाहियो पियो तव्हां ते पहुचायां, इन करे जो जंहिं आर्टिस्ट जो ॻायल आहे उहो असांजो पंहिंजो आर्टिस्ट आहे। शहीदे करबला बाबा गरीब बेवतन बाबा शहीद करबला बाबा गरीब बेवतन बाबा शहीद करबला घर में वहां पे होती तुम्हारी लाश पर रोती घर में वहां पे होती तुम्हारी लाश पर रोती गदाई करके पहनाती तुझे दो गज खफन बाबा शहीद करबला बाबा गरीब बेवतन बाबा शहीद करबला हसन को जहर पे बाया तुम्हें खंजरों से कटवाया हसन को जहर पिलवाया तुम्हें खंजरों से कटवाया मिटाया रफ्तार रफ्तायूं निशाने पंजतन बाबा
شہید کربلا بابا غریب بے وطن بابا شہید کربلا گھر میں وہاں پہ ہوتی تمہاری لاش پر روتی گھر میں وہاں پہ ہوتی تمہاری لاش پر روتی گدائی کر کے پہناتی تجھے دو گز کفن بابا شہید کربلا بابا غریب بے وطن بابا شہید کربلا حسن کو زہر پلوایا تمہیں خنجروں سے کٹوایا حسن کو زہر پلوایا تمہیں خنجروں سے کٹوایا مٹایا رفتہ رفتہ یوں نشان پنجتن بابا شہید کربلا بابا غریب بے وطن بابا شہید کربلا سامع جو پروگرام سورج شاخوں کا ڈیوں ہاٹ ایف ایم 105 ریڈیو نیٹ ورک ریڈیو وائس آف سندھ لنڈن تا اسی اواں دی خدمت میں پیش کر رہے ہوں ہیں اواں سبھی اسا سا گڈ موجود رہندا ہو سومر کھ جمعہ تائیں ہن پروگرام میں اج کو پروگرام یوم عاشور دی مناسبت سا اواں تائیں سجائے سنگارے اسی پیش کر رہے ہوں ایہ سجاوٹ ہے یو سنگار درد دی ترتیب ہے درد ہمیشہ بے ترتیب رہندو ہے پر ان درد دی بے ترتیبی میں بھی پنجو ایکڑو لطف ہے اللہ سائیں ان درد کے اسا سبنی جے دلن میں ہمیشہ زندہ رکھے قائم رکھے غلام شبیر سمے جے آواز میں ان شبیہ مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم رکھندڑ حضرت علی اکبر جو ذکر بدوں تھا ان درد جے اظہار میں اکبر ادا حلیا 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 موٹیا بھا مٹھا موٹیا بھا مٹھا
بت مجھے صدا سک لگیا حق بر ادا حلیا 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 ایک بھیرو ون ڈسی بیمار بھین جی خالی گھرن میں کی گزرے تھی زندگی گھیرو کیا ڈکن گھیرو کیا ڈکن اکھڑیوں پیوں رون نہ خوشیا اکبر ادا حلیا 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 غم جی دوا نہ کئی وعدو وفا نہ کئی مکھے وسار چو اکبر ادا چجئی دس تو کھا ویر چو دس تو کھا ویر چو وعدو ستی سندو ویو بھولیا اکبر ادا حلیا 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 سغرا کی وین کیا سڈکا ڈکھیا بھریا اکبر تجو بچھوڑو کیا ماں سہی سکھا رواں تھی ماں پئی رواں تھی ماں پئی بن لڑ کہی اگھی آ حلیا اکبر ادا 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 حلیا پیرا چمی ڈکھی چمدی ایہو رہی فریاد سید صغرا روئی ایہا کئی توکھاں سوائی گی توکھاں سوائی گی اکبر ادا ڈکھی زندگیا اکبر ادا حلیا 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 موٹیا بھا مٹھا موٹیا بھا مٹھا بدھ مجھے صدا سک لگیا اکبر ادا حلیا اکبر ادا حلیا
برادا حلیا اکبر ادا حلیا اکبر ادا حلیا اکبر ادا حلیا اکبر ادا حلیا. غلام شبیر سمے جے آواز میں ان درد کے پان شامل کر سے پروگرام سورج شاخوں کڈیو میں طاہر مٹھو کے شامل کریا تو اکبر کھا پوی حضرت علی اصغر جو جکو سبنی کا کم عمر شہید ہو کربلا جو ان جو ذکر شامل کروں تھا. اصغر کرن میں آسمان روندو رہیو ہائے دسی اصغر کرن میں آسمان روندو رہیو ہائے دسی اصغر کرن میں آسمان روندو رہیو ظلم ہر مل جو دسی ہے ظلم ہر مل جو ہر بے زبان رواندو رہو ہائے دسی اصغر کرن میں آسمان رواندو رہو ہائے دسی اصغر کرن میں آسمان رواندو رہو آیت معصومیت کے تیر حرمل جو لگو آیت معصومیت کے تیر حرمل جو لگو کوئی چمی آیت جی گردن کوئی چمی آیت جی گردن بس ایک قرآن رواں دو رہو ہائے دسی اصغر کی امڑی وساری دی ہائے دسی اصغر کی امڑی وساری دی ہائے دسی اصغر تو جو پانی گر اصغر اصغر خشک لبڑن تے گھمائی خشک آنڈڑی زبان خشک لبڑن تے گھمائی خشک آنڈڑی زبان آبے کو سرساں بھرل ہے آبے کو سرساں بھرل ابرے رواں رواندو رہو ہائے دسی اصغر کرن میں آسمان رواندو رہو ہائے دسی اصغر کرن میں آسمان رواندو رہو ہرملا جا ہتھ ڈکن واری حقیقت یا بجا ہرملا جا ہتھ ڈکن واری حقیقت یا بجا
छॾे है तीर बि हुन दम छॾे पंहिंजी कमारूंदो रहियो हाय ॾिसी असगर किरण में आसमां रुअंदो रहियो हाय ॾिसी असगर किरण में आसमां रुअंदो रहियो ॼाणे रब अंदाज कहिड़े सां चयो असगर मां ॼाणे रब अंदाज कहिड़े सां चयो असगर लफ़्ज़ मां रुअंदो रहियो हाय ॾिसी असगर किरण में आसमां रुअंदो रहियो हाय ॾिसी असगर किरण में आसमां रुअंदो रहियो सूरज की हा सलामत दिल में अज लफ़्ज़ में सूरज की हा सलामत दिल में अज लफ़्ज़ में लफ़्ज़ सा गया हूं बुधी है लफ़्ज़ सा गया हूं बुधी अरसो समारूंदो रहियो हाय ॾिसी असगर किरण में आसमां रुअंदो रहियो हाय ॾिसी असगर किरण में आसमां रुअंदो रहियो ज़ुल्म हुरमल जो ॾिसी है ज़ुल्म हुरमल जो ॾिसी हर बेज़ुबान रुअंदो रहियो हाय ॾिसी असगर किरण में आसमां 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 रुअंदो रहियो सिंधु मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां सिंधु मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो सिंधु मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथां छा सिंध जो कौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पांजी नशरियात में सिंध जी सियासत समाज इक्तिसादियात तारीख कौमी उमंगुन ए अख़लाक़ियात मुतलिक सिंध जी हकीकी तर्जमानी कंदे प्रोग्रामन के असरायतो बनाने लाए सिंध जे घण घुरन ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबन दानिश्वरन सहाफ़िन उस्तादन वकीलन ऐं हर तबके जे मान वारन सजणन खे सिंध में शौरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था अचो त गॾिजी सूफ़िन ऐं संतन वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं एक नए सुबह जी शुरुआत जो पड़ाडो घर घर गोठ गोठ ऐं शहर शहर ताई पहुंचायो शाल सिंध आबाद ऐं खुशहाल थिए सिंधी मानू सुखियो ऐं सतावो थिए साइमन जा प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं हॉट एफ एम 105 रेडियो नेटवर्क ऐं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां असीं अव्हांजी ख़िदमत पेश कंदा आहियूं ऐं पेश करे रहिया आहियूं अवीं सभई असां सां गॾु मौजूदु रहंदा आहियो असां जे लाइ ख़ुशीअ जो बाहिस आहे हीउ अॼोको जेको ॾींहुं आहे हुन में हीअ काइनात जेका आहे सा उहा हिन काइनात जो हर हिकु ज़रो ॼण त ॿिए ज़रे खे पुरसो थो ॾिए
ॼण त हुन सां उज़ुर ख़ाही थो करे, ॼण त हुन सां हमदर्दी जो इज़हार थो करे, पर गॾो गॾु उन अज़्म ऐं जोश ऐं वलवले जो इज़हार बि थिए थो, जेको जोश ऐं वलवलो फ़क़ति इस्लाम सां सलाड़ियल न बल्कि इंसानियत सां सलाड़ियल आहे। हुसैन जेको रोशनी जो हवालो आहे सो इंसानियत जे लाइ आहे, फ़क़ति मुसलमाननि जे लाइ न आहे ऐं फ़क़ति मुसलमाननि मां बि किन मख़सूस फ़िरके सां तालुक़ु रखंदड़ माण्हुनि जो न आहे। इहो जेको फ़लसफ़ो आहे, हिन फ़लसफ़े खे सॼी दुनिया में इन जो प्रचार करण जी, इन जे फैलाव जी ज़रूरत आहे। ऐं हज़रत हुसैन अलाम जी ज़िंदगीअ खे जंहिं जंहिं पढ़ियो, उन जे क़ुर्बानीअ खे जंहिं जंहिं पढ़ियो, उन ॼण त न फ़क़ति उन जी जर्री ऐं अस्करी शुजात जो इदराक माणियो ऐं उन जो इक़रार कयो, बल्कि उन जे इंसानियत जे अज़्म जे प्रचार खे बि साराहियो। शामिल करूं था इनायत मंगे जे आवाज़ खे हज़रत अली असगर जे ज़िक्र खे तव्हां ताईं पहुचाइण जे लाइ। असगर अबा हयाती सव साल शालमाणी है मूं वटां मनी थो लजपाल लालहाणी असगर अबा हयाती सव साल शालमाणी है मूं वटां मनी थो लजपाल लालहाणी असगर अबा हयाती सव साल शालमाणी जोड़ा तपाए जेके सुगुरा सुबी मुकाते जोड़ा तपाए जेके सुगुरा सुबी मुकाते अज कान थी ठहई पुट पोशाक ही पुराणी अज कान थी ठहई पुट पोशाक ही पुराणी है मूं वटां वनी थो लजपाल लालहाणी असगर अबा हयाती सव साल शालमाणी अजो आ तबियो दफो नहीं गलना गलां चुमियों अजो आ तबियो दफो नहीं गलना गलां चुमियों शायद हुजी न हंज में सदको वञाए सुभाणी शायद हुजी न हंज में सदको वञाए सुभाणी है मूं वटां वञी थो लजपाल लालहाणी असगर अबा हयाती सव साल शालमाणी मुंहिंजा अबा कलाकू कीअं तो रखियो रोज़ो मुंहिंजा अबा कलाकू कीअं तो रखियो रोज़ो महीननि छहनि जा जावल रोज़नि मां तूं छा ॼाणी महीननि छहनि जा जावल रोज़नि मां तूं छा ॼाणी है मूं वटां वञी थो लजपाल लालहाणी असगर अबा हयाती सव साल शालमाणी ग़ुलाम नबी महेसर ग़म जो किसो वॾो ग़ुलाम नबी महेसर ग़म जो किसो वॾो लिखंदो किताब ते छा तुंहिंजो कलम कहाणी लिखंदो किताब ते छा तुंहिंजो कलम कहाणी है मूं वटां वञी थो लजपाल लालहाणी
اصغر ابا حیاتی سب سال شال مانی ہے مو وٹا منی تھو لج پال لال ہانی اصغر ابا حیاتی سب سال شال مانی سائیں جو پروگرام سورج شاخوں کڈیوں اور ایف ایم 105 ریڈیو نیٹ ورک ریڈیو وائس آف سندھ لنڈن تا اماں تائیں اسیں پہنچائے رہا ہوں پروگرام سورج شاخوں کڈھیوں میں شامل کریں تو عرفان علی کے آواز میں ان وائی کے مکھے امید ہے تاں کہ وائی ضرور پسند نہیں دی آیا کی نمارو وسارم وطن کے آیا کی نبانا وسارم وطن کے الائے چھو بانن الائے چھو سنگھارن ہو پارو نا سخن کے آیا کی نمارو وسارو وطن کے ڈئی من میں ماتم سجن سے ہلا ویا ڈئی من میں ماتم سجن سے ہلا ویا تہا پوئے ڈنو مو کارو رنگ لٹن کے ہوتے ہاں پوئے دنو مو کارو رنگ لٹن کے الائے چھو بانن الائے چھو سنگھارن ہو پاریو نا سخن کے آیا کی نمارو وساریو وطن کے ہو جے حاج قسمت ولر سا ونیا ہو جے حاج قسمت ولر سا ونیا پلو ما بدھا ہا گانا ادن کے ہو پلو ما بدھا ہا گانا ادن کے الائے چھو بانن الائے چھو سنگھارن ہو پارو نا سخن کے آیا کی نمارو وساروں وطن کے بیماری میں بیماری ویتر ویا ودھائے بیماری میں بیماری ویتر ویا ودھائے رجل شاد سی خالی گھرن کے ہو روئے روز رجل شاد سی خالی گھرن کے الائے چھو بانن الائے چھو سنگھارن ہو پاریو نا سخن کے آیا کی نمارو وساروں وطن کے سائیں مجھے پروگرام سورج شاخوں کر دیوں ہر ایف ایم 105 ریڈیو نیٹ ورک ہیں ریڈیو وائس آف سندھ لنڈن تا ہمیں بدھی رہا ہوں آئیں جو کو پروگرام اسا خصوصی طور تے یوم عاشور جی مناسبت سان سنگارے ہمیں تائیں پہنچائے رہا ہوں کربل جے داستان کے کھولن اساں سبنی جے من کے ان درد سے آشنا کرن جے لائے اعتبار عاجز جے ہن آواز کے شامل تھا کریوں کربل جو داستان ہے
खुल्यो करबल जो दासताहे, खुल्यो करबल जो दासताहे, खुल्यो करबल जो दासताहे। कुठो हर बे खता जवाहे है, खुल्यो करबल जो दासताहे, खुल्यो करबल जो दासताहे। बाजू अब्बास जा कट्या आगे, सारा मासूम पियासा, बाजू अब्बास जा कट्या आगे, सारा मासूम पियासा। उजड़ियो सैयदन जो गुलिस्तान आगे है, उजड़ियो सैयदन जो गुलिस्तान आगे, कुठो हर बे खता जवान आगे है। खुल्यो करबल जो दासताहे, खुल्यो करबल जो दासताहे। बुरका भी बिन जे सिर तलाहे वया, खेमा सादात जा जलाए वया, बुरका भी बिन जे सिर तलाहे वया, खेमा सादात जा जलाए वया। छा उहो शख्स मुसलमान आगे है, छा उहो शख्स मुसलमान आगे, कुठो हर बे खता जवान आगे है। खुल्यो करबल जो दासताहे, खुल्यो करबल जो दासताहे। दीने ईमान जीन दौलत जी, फतवा शबीर ते बगावत जी, दीने ईमान जीन दौलत जी, फतवा शबीर ते बगावत जी। हा उहो कारिये कुरान आगे है, हा उहो कारिये कुरान आगे, कुठो हर बे खता जवान आगे है। खुल्यो करबल जो दासताहे, खुल्यो करबल जो दासताहे। तोखे जहरा जी ही दुआ है, नूह इरशाद के अता है, तोखे जहरा जी ही दुआ है, नूह इरशाद के अता है। बणियो आजिज ही नोहे ख्वाहे है, बणियो आजिज ही नोहे ख्वाहे, कुठो हर बे खता जवान आगे है। खुल्यो करबल जो दासताहे, खुल्यो करबल जो दासताहे, कुठो हर बे खता जवान आगे है। खुल्यो करबल जो दासताहे, खुल्यो करबल जो दासताहे, खुल्यो करबल जो दासताहे, खुल्यो करबल जो दासताहे। سامعین جو پروگرام سورج شاخوں کا ڈیوں ہاٹ ایف ایم 105 ریڈیو نیٹ ورک اینڈ ریڈیو وائس آف سندھ لنڈن تا اواں جی خدمت میں اسی پیش کر رہے ہوں۔ پروگرام کے اختتامی حصے میں تواں جی خدمت میں اسی حاضر تھا ہوں۔ اج ہن ہفتے جو سائیکل جو بھی آخری پروگرام ہے، یعنی جدیں پینجی وری ملاقات تھیندی تے ٹریجے کھا پو ملاقات تھیندی، پان جدیں ایک بے سا ملنداسوں تے 13 محرم الحرام تے ملنداسوں۔ 10 محرم الحرام تے ہن درد جے اظہار جو سلسلہ ختم کون تھی ونجے،
उहो दर्द जेको सॼो सॼी दुनिया जंहिंजो इज़हार करे थी ऐं पंहिंजे पंहिंजे तरीक़े सां करे थी ऐं हर कंहिंजे तरीक़े जो एतराम करणु घुरिजे। उहो दर्द छाकाणि त ख़ुशी ऐं दर्द जे इज़हार जा मुख़्तलिफ़ रंग हूंदा आहिनि, उहे जेके मुख़्तलिफ़ रंग आहिनि उन्हनि में कंहिंमें बि कबाहत कान्हे। तव्हां मुहबत जो इज़हार जीअं बि करियो उहो तव्हां ते आहे, छाकाणि त मुहबत कॾहिं बि पंहिंजे इज़हार में सलीक़ो नाहे रखंदी, पंहिंजे इज़हार में तरतीब नाहे रखंदी। दर्द में त अञा बेतरतीबी वधीक हूंदी आहे। तव्हां सोचे सम्झे इहो दर्द जो इज़हार नाहियो कंदा, तव्हां रोअण में कीअं था लॻो, रोअण महिल कीअं था लॻो, या पार कढंदे कीअं था लॻो पिया। जॾहिं दर्द हूंदो आहे त पोइ इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खां मुबर्रा थी, इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खां तव्हां अणवाक़िफ़ थी, बेपरवाह थी, बेनियाज़ थी तव्हां दर्द जो इज़हार कंदा आहियो। ऐं जीअं चयोसि त हीउ जेको दर्द आहे उहो असांखे हिकिड़ो सबक़ थो सेखारे, हिकिड़ो दर्स थो सेखारे। ऐं बज़ात ख़ुदि करबला हिकिड़ो तमामु वॾो दर्सगाह आहे, हिकिड़ी तमामु वॾी दर्सगाह आहे, हिकिड़ो तमामु वॾो फ़िक्र जो सिलसिलो आहे। उन फ़िक्र जो सिलसिलो फ़क़ति इन्हनि ॾहनि ॾींहनि ताईं महदूद कोन्हे, या टीजे ताईं महदूद कोन्हे, या चोलम ताईं महदूद कोन्हे, या अठी रबी लोल ताईं महदूद कोन्हे। जीअं मूं कल्ह टोणी जे प्रोग्राम में बि ज़िक्र कयो त जिते जिते बि सच जी ॻाल्हि थींदी आहे त चवंदा आहिनि त हीउ हुसैनियत जो फ़लसफ़ो आहे, जिते जिते बि कूड़ जी ॻाल्हि थींदी आहे त हुनखे यज़ीदियत सां तशबीह बि आहे। त असांखे पंहिंजी पूरी ज़िंदगी हज़रत हुसैन अलाम ऐं उन जे आल यानी ॿिन्ही जान जे सरदार सलाहु वसलम जे आल जे कारनामनि ऐं उन्हनि जी जेका साबित क़दमी आहे, उहा साबित क़दमी फ़क़ति उन ख़ानवादे जे मर्दनि जी जर्री मर्दनि जी न रही, बल्कि उन्हनि ख़वातीन जी बि, उन्हनि बीबनि जी बि, जिन खे असां यानी ख़ातून जन्नत खे तव्हां ॾिसो, ख़ातून जन्नत जो जेको मुक़ामु आहे उनजे औलाद जो ऐं उन सां सलाड़ियल समूरनि घर भातियुनि जो जेको मुक़ामु आहे, उहो यकीनी तौर ते उहो हिन पूरी उमत जे लाइ ताज़ीम जो बाहिस कंहिं बि सूरत में उन ताज़ीम में का बि घटिताई नथी अची सघे, कंहिं बि सूरत में उन ताज़ीम ते को कंप्रोमाइज़ कोन थो करे सघिजे। ऐं उन्हनि जे पारां बि जेके ताज़ीम ऐं इज़त ऐं तौक़ीर जो आला तरीन मिसाल ख़वातीन हुयूं, जेके जन्नत जे ख़ातून जन्नत जी सरदार ख़ातून जे ख़ानवादे सां मुतालिक़ ख़वातीन हुयूं, उन्हनि जी बि जेका सादत क़दमी आहे उहा बि असांखे घणो कुझु सेखारे थी। तंहिंजे करे करबला हिकिड़ो पूरो मुकमल हिकिड़ो मकतब फ़िक्र जी मूं चयो न त उहो हिकिड़ो दर्सगाह आहे। उन दर्सगाह मंझि असां कहिड़ो सबक़ पिरायूं था इहो असां ते आहे, छाकाणि त जंहिं थांव में जेतिरी गुंजाइश हूंदी उन में पाणी ओतिरो भरिबो। जेकॾहिं इन दर्सगाह मंझां असांखे ढुक बि नथो मिले पियो त इहा असांजी बदक़िस्मती आहे। चंड जेकॾहिं आसमान ते चमके थो ऐं मां चिलमन हटाए पर्दो हटाए दरी खोले जेकॾहिं नथो ॾिसां त इहा मुंहिंजी बदक़िस्मती आहे, चंड जी बदक़िस्मती कान्हे का। ख़ुशबू हुगा पूरी दुनिया में फैलिजे हुगा ॾींदड़ उनसरनि जो, पर जेकॾहिं असां वास न माणणु चाहियूं त पोइ इहा असांजी बदक़िस्मती आहे, ॿिए कंहिंजी बदक़िस्मती न आहे। रब असांखे करबला जो शऊर अता करे, असांखे करबला जी सांझ अता करे, ऐं उन करबला मंझां असां फ़िक्र ऐं ॾाहप जी लाट वठी सघूं। फ़क़ति उनखे असां इन्हनि ॾींहनि खे मल्हाइणु, मल्हाइणु लफ़्ज़ ॾाढो ख़राबु आहे, छाकाणि त मल्हाइबी ख़ुशी आहे हमेशह, फ़क़ति असां उहा उनखे मल्हाइण जे लाइ असां ख़ाकुंभ दहन इस्तेमालु करियूं या उन्हनि ॾींहनि खे असां गुज़ारियूं, ईअं न हुजे। उहो फ़िक्र ऐं फ़लसफ़ो, उहो ग़म ऐं उहा साञाह असांजे दिलनि जो हिसो हुजे, असांजे ज़हन जो हिसो हुजे। आमीन। अॼु जो प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं मुंहिंजा, पंहिंजे मेज़बानी आसिर काज़ी खे ॾींदा इजाज़त। हिन सलाम सां इख़्तिताम पज़ीर करियां थो। जी जी ज़रीना बलूच जो आवाज़, सैयद मंज़ूर नक़वी जो कलाम तव्हां ताईं पहुचाईंदे। ॿिनि ॾींहनि जो गैप हूंदो, सुभाणे मतां तव्हां सां मुलाक़ात थिए महिराण रंग में, पर सुभाणे मधुर यादि नशर कोन थींदो मुहर्रम अल हराम जे ई एतराम में ऐं उन जे योम आशूर खां पोइ टिनि ॾींहनि वारे एतराम में। अलबत्ता महिराण रंग में मतां तव्हां सां मुलाक़ात थिए। सूरज शाखूं कढियो में सूमर वारे ॾींहुं अवल ख़ैर तव्हां सां मुलाक़ात थींदी 13 मुहर्रम अल हराम ते, यानी तव्हां सां असां 24 सेप्टेम्बर ते मिलंदासीं। पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखिजो, उन्हनि जो बि ख़्यालु रखिजो जेके चाहिनि था त तव्हां उनजो ख़्यालु रखो। मूंखे चवंदा आहिनि यासिर काज़ी, मूंखे ॾींदा इजाज़त। दिलियूं गॾु जुदाई करे बि न आहे, सदा ई गॾु जेॾां पेर तेॾां ख़ैर। अलाह निगहबान। सलाम ए नबी जा लाडला तोते सलाम।
फातिमा जा दे घुरा तोते सलाम तुहिंजे गर्दन खे चुम्यो हर दम रसूल तुहिंजे गर्दन खे चुम्यो हर दम रसूल ए शहीद करबला तोते सलाम ए शहीद करबला तोते सलाम फातिमा जा दिल घुरा तोते सलाम तो बचाओ मजहब इस्लाम के तो बचाओ मजहब इस्लाम के हाफिज़ दीने खुदा तोते सलाम फातिमा जा दिल घुरा तोते सलाम करबला जे ऋण थे तो आबाद के करबला जे ऋण थे तो आबाद के खाक कई खा के शफा तोते सलाम ए नबी जा लाडला तोते सलाम दुनिया जो पहिरियों सिंधी वेब रेडियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पांजी नशरियात में सिंधी कम्युनिटी जो कौमी समाजी ए सकाफती तर्जमान की हैसियत में कम कर रो है मुख्तलिफ़ प्रोग्राम ए लोक मौसीकी वसीले दुनिया के सिंधन के एक लड़ी में पोयण की कोशिश कर रो है रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन के सिंधी वडे अंग में बुधी रहा है रेडियो के अना बेहतर प्रोग्राम में मुस्तकिल बुनियाद से हलायण लाए सिंधी कम्युनिटी पारा माली सहकार की जरूरत है सिंधन जो कौमी आवाज रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन कारोबारी न पर निज सिंधी कम्युनिटी बेस्ड रेडियो है माली सहकार लाए बैंक अकाउंट जा तफसील रेडियो जी वेबसाइट ते मौजूद आहिन अवां जी समातुन ताई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।